नमस्कार संगी हो, मैं हेमंत कुमार कश्यप। आज मैं आप मन से फिर गोठियाए बर आए हूँ छत्तीसगढ़ी में, और आज फिर वीडियो में लेके आए हूँ नया नया शब्द सीखना। और आज हमन सीखबो, आप मन ला पता होही, बोर्ड में लिखाए हवय, जेन रोज वीडियो देखत हे ओला आज पता होही आज का सीखना है। और मोर ख्याल से अब तक जेन रोज वीडियो देखत होहा तेला समझ में आगे होहे हमन ला छत्तीसगढ़ी लिपि में कइसने लिखना है। आज हमन लिखबो छोटे ई की मात्रा वाले शब्द। नीचे ए पीछे में लिखाए हवय बोर्ड में, देखव आप, देखव ये का लिखाए हवय, देखव ये छोटे, छ छाता, ओ की मात्रा और ट टंगिया और ए की मात्रा, छोटे ई, छोटे ई के मात्रा वाले शब्द। अब मोर ख्याल से एला हिंदी में लिखे की जरूरत नहीं है, देवनागरी लिपि में समझ गए हो आप, है ना। चलो आगे बढ़थन। अब छोटे ई की मात्रा वाले शब्द मैं ह लिखे हव, छत्तीसगढ़ी के कुछ शब्द हवय जिन ला लिखे हव, एला हमन ला छत्तीसगढ़ी लिपि में लिखना है। देखव, झिरसा, पानी झिरी झिरी गिरथे जेन ला झिरसा बोलथन, या झिपार आथे तेन ला झिरसा बोलथन, एकदम बारीक फुहारा पानी के, वही झिरसा शब्द है। इस शब्द ला हमन लिखना है झ। झ का लिखना है हमला? तो झउहा बनाना है, झ से झउहा, तो झउहा हो गए। झी, छोटे ई की मात्रा लगाना है हमन ला। छोटे ई की मात्रा हमला कैसे लगाना है? ये छोटे ई की मात्रा। र, र है रापा, स साबर, बड़े आ की मात्रा, झिरसा। अब बताओ आप मन ला पढ़े मा कोई तकलीफ हवय? पढ़े मा कोई तकलीफ नहीं है। झ झउहा बना लें, छोटे ई की मात्रा ये दे ऐसे, और सामने में लगाना है, कोई दिक्कत नहीं, ऊपर नीचे एक जैसे। आप जेकर राइटिंग अच्छा बनी तेन ला बिल्कुल एक जैसे, एक समान सबे राइटिंग ला बनाना है, ऊपर नीचे कहीं नहीं होय, एक अच्छा राइटिंग दिखी। तो र रापा और स साबर और बड़े आ की मात्रा, सब ला एक समान, एक साइज में बना सकथन हमन। तो कितना आसानी से पढ़ सकथन। झ झउहा, छोटे ई की मात्रा, र रापा और स साबर और आ की मात्रा, झिरसा। एकदम आसानी, देख के पढ़ सकथे आदमी, समझ सकथे एकदम से। चल, अब वैसने धनिया, धनिया, हमन जिन धनिया बोथन, खाए बर लगाथन, खुशबूदार, पत्तीदार साग सब्जी में डाले के धनिया। ध, ध हमला बनाना है। धनुष तो एकदम आदमी है, एला देख के पढ़ लिस, ध धनुष है, दिखत बिल्कुल धनुष जैसे। न, न नांगर, बार बार उपयोग होना है न नांगर। नांगर हमन घर में अपन उपयोग करथन छत्तीसगढ़ी के, तो ये मोस्ट इम्पोर्टेंट औजार है। और न में छोटे ई की मात्रा लगाना है, तो छोटे ई की मात्रा बिल्कुल एकदम इजी से है। ध नी, या, या यज्ञ, अभी बहुत जरूरी है, गांव गांव में यज्ञ होथे तो ये यज्ञ हो गए। बड़े आ की मात्रा लगाना है तो ये धनिया हो गए, धनिया। लाइन खींच दे नीचे में एक, बहुत अच्छा। वैसे निर्घट, निर्घट, न नांगर, न नांगर हो गए, छोटे ई की मात्रा लगा देन, र रापा हो गए, र रापा और घ, घ, घ हमन घंटी बनाए हैं, एकदम एकदम इजी से घंटी बनाना है। निर्घ, ट टंगिया बनाना है भाई। सब चीज एकदम पहचाने, जाने पहचाने अपन सब चीज छत्तीसगढ़ी में ही करना है। ये हो गए निर्घट। पढ़ सकथे नी, न नांगर, छोटे ई की मात्रा और र रापा और घ घड़ी, घंटी और ट, ट टंगिया, निर्घट हो। नियाव, नियाव, नियाव पंचायती वाला, तो नियाव कर दे यहाँ, ए दे, न नांगर, छोटे ई की मात्रा और या, या यज्ञ, य यज्ञ, भाई ये यज्ञ हो गए, बड़े आ की मात्रा लगा, नियाव, व वकील, ये व वकील हो गए। कितना आसानी से हम लिख सकते हैं एला। बताओ कितना, कोई कठिन बात है? कोई कठिन बात नहीं है, आसान, हर कोई कर सकते हैं। निचट, नी, ना नांगर, छोटे ई की मात्रा, च, च चम्मच, ट टंगिया, ट टंगिया बनाना है। ये ट टंगिया हो गया। लाइन खींच दे निचट। पतियाना, मानना, पतियाना बात का, है ना, भरोसा करना, वही पतियाना। तो प, प तो आपका पता है, प पर्रा, पर्रा असन दिखत हे ना, प पर्रा, त, त तखरी, तखरी ला आराम से चिन्ह सकथे आदमी, है ना, कोई भी लइका बता दिही तखरी असन दिखत हे, और ये छोटे इ की मात्रा लग गए, और य यज्ञ बना दे, ये यज्ञ हो गए, और बड़े आ की मात्रा लगा दे, और न नांगर बना दे, और बड़े आ की मात्रा लगा दे, पतियाना। ठीक है, आपो मन पतिया गे अब कि हमन छत्तीसगढ़ी में लिख सकथन। बर बिहाव, बर बिहाव, ब, ब बहिरी, ये बहिरी हो गए, और र रापा हो गए, और फिर ब बहिरी हो गए, और एमा बहिरी म छोटे इ की मात्रा, तो ब र बि ह हँसिया और एम बड़े आ की मात्रा, बर बिहाव। बिसाव, खरीदी की चीज, बिसाव, तो ब बहिरी, ये ब बहिरी हो गए, और इनमें छोटे इ की मात्रा लग गए, और स साबर, बड़े आ की मात्रा, और व वकील। बताओ, कितना आसानी से हमन लिख सकथन छत्तीसगढ़ी में साथी हो। ये ला आप भी लिख सकथा, हम लिख सकथन, कोई भी बच्चा मन लिख सकथे, आसानी से जल्दी सीख सकथे। ये हमर परिवेश में होथे, हमर घर में होथे, हमर पास पड़ोस में होथे, हर जगह होथे। और जैसन हम बोलत हन वैसने लिखत हन, त लिखे में कोई दिक्कत नहीं है, फिर ओला पढ़े में भी कोई दिक्कत नहीं है। ये हमर छत्तीसगढ़ी की लिपि अच्छा से बन गए है। आप मन भी प्रयास करो एमे लिखे के। पूरा हर प्रकार से हर मात्रा की उपयोग हम एक एक करके वीडियो में सीखबो। और आज इतने, तब तक के लिए नमस्कार संगी हो, जय जोहार, धन्यवाद, जय श्री राम, जय श्री राम।